छठ के गीत तो मुहे मुहे सभे जानता। हाँ जी आई पारंपरिक हो कि मरबो जे सुगवा धनु खोसे सुगा गिर मीरला चाहे काचा ही बांस के बहंगी लचकत जाए। सुन केरवा के पात पर उगेले सूरज देव झाके झोंके तो ये सब पारंपरिक बात केहू जानता। लेकिन हमार अभी एगो कहानी आई बा यूट्यूब पर कि आखिर छठ के पूजा मनावल कहे जाला। व्हाट इज डेफिनेशन ऑफ छठ पूजा? छठ पूजा की परिभाषा क्या है? इसमें हम गईले बनी हिंदी में गाए हैं और अंग्रेजी में सिंगिंग किया हूं। भारत देश के महान संत शंभु मुनि जी जेकरा पुत्र के नाम राजा प्रियव्रत जी रहे। प्रियव्रत जी के बाबूजी रोज कहस करे बबुओ हम अकेले बानी तू अकेले बाड़ो ये कहीं तू हमार बबुआ बाड़ो अब तू बियाह कर। बाकी प्रियव्रत जी के मन बियाह में लगबे ना कोई उनकर मन कहाँ लागे कहा तो ओकरा लागल रे मनवा जय हो अरे रोहे वो करतार में बाबा बाबा आ सके दरकार में तो एक दिन कहले ब्रह्माया बबुआ लोना ब्याह रचाई कि एक दिन कहले ब्रह्मा आई अब बबुआ लोना ब्याह रचाई तो सुख से बीती समैया अरे सकल संग परिवार में आ सके दरकार में तो सुख से बीती समैया सकल संग परिवार में आ सके। आगे कहे के बोला तरह में जूम के सिस्टम नहीं है जूम कर ली हो जूम कर ली हो तार कैमरा महंगा हो जाए। हाँ बड़ा करके ब्रह्मा जी के बाद मां प्रियव्रत जी के बियाह भई पत्नी के नाम पड़ल मालिनी। मालिनी तो जैसे ही मालिनी घर में आईली हाँ जी एक बरिस बियाह के बीतल हाँ तो अपना पति देव से कहली कि ये स्वामी हमरा एगो पुत्र चाहे पुत्री के इच्छा होता। राजा कहलन कि अरे पगली हम एगो बियाह के फेरा में ना रही अब बियाह हो भई तो तोरा पुत्र काहे खातिर काहे तो रानी कहो तारी अरे होई तो मुनावा गोदिया में अरे खेलई तीरा हो जाते हाँ जी तो कम से कम गांव भर के लोगवा बाजी तो ना कही यही से चाहता नहीं कि हमारे पुत्र होखे चाहे पुत्री होखे कि बाजिन के नाम मिटैती अरे जियारा हम देखी के जुड़ैती कि बाजिन के नाम मिटैती अजियारा हम देख के जुड़ैती कि मुँह में अरे चुमले के मुनवा के अखेलैती राजा जी मुँह में चुमले के प्रभु के कृपा भई हाँ जी रानी के मुंह पियर भई
देहिया भारी भइल, पुत्र के प्राप्ति भइल, पुत्र के नाम पड़ल सुब्रत। सुब्रत। लेकिन कहानी का भइल कि केहू के लइका ना होखे बड़ी दुख होला। हाँ जी। आ लइका होके मर जाए तो बहुत दुख।